आपणे ईश्वरनगर तांडेरे माई कन्हाई कार्यक्रम हनु फुटपाट वेनी, अब एखान वार वे जावच के तू कोनी आव। पण तरी भी आबे लोगो सुंदर अशा प्रकारे वो कार्यक्रम चालूच। आदरणीय हमारे हॅलो। हरिभक्त परायण गुरुमाऊली शेषरावजी महाराज आणि हमारे नानाश्री फुलाजी महाराज, सुंदर असो कार्यक्रम चालूच। एके वातेर ऊपर आप कार्यक्रम वेगोच, एक शब्देर ऊपर, ते नाम कुछ और। आणि प्रमाण बी देरो तो फेरो वर कडवा लाग मेलो छू। न लागे होठ कंठ, न लागे जीभ राठ। राम भजे राम, राम, झुरुका में राम बैठे, राम करे आराम। वा, वा। न लागे होठ कंठ, न लागे जीभ रहाट। हा। ऊ नाम भजेरच। वा, वा, वा। आणि आपण आता होटेर होठ बी लागलोच। हवनी। जीभ बी हल्लोच। वा। कंठे माईती आवाज बी निकळलोच। आणोच। हा। आणि जेरे बाद कदू आपणे नाम, हा, लेतो आवच। वा, वो नाम भजे सारू साधु संत। हा। वो नाम भजे सारू साधु संत जत बेसगे। वा, वा। वोते ती उठेच कोनी। हा बा। आणि उठे कोनी करन ऊ नाम वंदून साधो। साधो, साधो। उठे कोनी, हा, करन ऊ वंदून नाम साधो। वा, वा। आपणे ऊ नाम साधेनी। साधेनी। वा। आपण संसारेम छा। हा बा। आपण संसारेम छा। वा। संसारे माईती सार, हा, करेचा, ज्याने साधविल्या दोन्ही, हा, आणि त्याच्या एवढं भाग्यवान नाही कोणी। नाही कोणी। वा। हीच ईश्वरसिंगजी बापू दोही बाजू सदायो। वा, वा। भक्ती सदायो। हा, वा। आणि एवढी प्रपंच सदायो। सदायो। प्रपंचेर माईती लारेर वेल वंशेन ऊच भक्तीरो मार्ग, हा, दिनो। शिकागो, जेन साधु संत के। वा। आपण केन सोपा जावच। हा। केन सोपा जावच। हा। केन सोपा केदा छा। वा। पण करे सारू घणो अवघड छ महाराज। अवघड। ई रस्ता अतरा सोपा छे, हा, अतरा शुद्ध वाट छे छा। वा। आते ती उमरीन जायरो न बाजार करन लियारो अतरा सोपा छे। छेनी। संतेर मार्गेन जाये सारू, वा, वा। वो नामेन साधे सारू संसार त्याग देताणी, वा, जे लोक जान बेठे, हा, वंदून साधो न ऊच प्रमाण तमेन देवाळो छू, नाम साधो केन। वा। एक भजन लेताणी विषय ऊपर आयाळो छू। हा। जेने करता ऊ नाम केन साधो आणि कुण सदायो, ऊ रामायणेरो प्रमाण। वा। आज आपणे महान मजना को नैष्ठिक ब्रह्मचारी, हा, जे हनुमंतरायरो कळस छ न वोरे ऊपर आपणे भजन करेर तर रामायणे माईर प्रमाण देते देते। वा, वा। आणि ऊ नाम सदायो रामायणे माईती कुण, एरे ऊपर आपणे जायेर छ। भिलणेर शबरीर ऊच प्रमाण दिनो तो। वा। आजी तमेन रामायणे माईर प्रमाण देताणी आंग जायेरो छू। हा। एक भजन लेताणी, वा, एक जागेर ऊपर एक बाई की। वा। राम धन मोल लिदी तू बाईये। राम धन मोल लिदी तू बाईये। राम धन मोल लिदी तू बाईये। ए राम धन मोल लिदी तू बाईये। ए राम धन मोल लिदी तू बाईये। बाबा। राम धन मोल लिदी तू बाईये। राम धन मोल लिदी तू बाईये। ए राम धन मोल लिदी तू बाईये। ए अमोलक मोल लिदी तू बाईये। अमोलक मोल लिदी तू बाईये। अमोलक मोल लिदी तू बाईये। ए अमोलक मोल लिदी तू बाईये। ए तराजू तोल लिदी तू बाईये। हा तराजू मा तोल लिदी तू बाईये। तराजू मा तोल लिदी तू बाईये। ए तराजू मा तोल लिदी तू बाईये। ए राम धन मोल लिदी तू बाईये। वा। राम धन मोल लिदी तू बाईये। राम धन मोल लिदी तू बाईये। वा वा। हे राम धन मोल लिदी तू बाईये। हो, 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 हो। अब आया काय को हनुमंतराय। हव। करन चालू कार्यक्रम ऊपर हमारे भाई प्रदीप श्रीचंद महाराज राठोड, रेवाळे ईश्वरनगर तांडा, भाई समती 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। विजय एकनाथ जाधव, ये हमारे जाधव हमारे समती 51 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। प्रमांच महाराज, रामधन मोल लिदी चु बाई। वा, वा, वा। अमोलक मोल लिदी चु बाई। हा। मन को, जर रामधन मोल मळो, वा। जर रामेरो नाम मोल मळो, हा। प्रत्येक मनक्या घरेरे माई देवेला 8-8, 15-15 दन कोंडन रखाडेवाळो रो, मारो सुदो करजो न बादेम चलो जो। वा, वा, वा। मारो सुदो करजो, हा। बादेम चलो जो। वा, वा, वा। अमोलक मोल लिदी चु बाई, ओर मोलच करतू कोनी आव। हा। आणि मोल तम हमेन लेतू कोनी आव कोनी। हा। आपण कायचा केवळ, हा। मितवा हमाल मी, हा, भार वाही। वा। आपण फक्त हमाल छा, हा। बोजा पाडेरो काम, हा। तम हमारो छ। आणि आपण हमाल छा, हा। जन्मेन आये छा, वा। काहीतरी सार्थक करे सारू भगवंतेरो नाम छ, नामे तरती, हा। नामे उद्धरती, वा, वा। नामे भूत भविष्य पळती। पळती। हा। नामेती उद्धरच, हा। साधू संत केगे छ, वा। आपण सुद्धा उद्धर जावा छा, हा। पण आपण अतरा डीपेम जातानी ओ नामेन सोदेर ताकद तम हमार माई छेनी महाराज। वा, वा। आपण ओडी सोदे पुरता जावा ही कोनी। हा। जे जागेरे ऊपर जेन बंजारा समाजेर माई सती सामकी याडी वेती। वा, वा, वा। बंजारा समाजेर माई। हा, सती सामकी याडी रे। जेठालालेर धर्मपत्नी र। हा। तुकारामेर गरीबेर छोरी र। वा, वा। बदू नायकेर बोडी र। हा। सती सामकी याडी लकडीर झेणीन दत्त बोलाई, निर्जीव झेणी दत्त बोली। बोली, तम बोली। हमेन भाईरो बेटा मोटबाप के सकेनी। कारण आपण परता वोस छेनी। छेनी महाराज। वा, वा। कारण संत महात्मा रूप पुराव छ। हा। रूप पुरावे माईती तम हमेन के जायेर छ। वा, वा। रवि भीमराव जाधव, रवि, आपण। हाँ, हमारे रवि भीमराव जाधव, ये हमारे भाऊजी समती 101 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। करन एके जागेर ऊपर भजन को महाराज। हा। जेरे घर संत महिमाने, ओरो घर मंदिरे समान। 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 संजू ईश्वर बापू। हा? ईश्वर बापू संजू। ईश्वर बापू, संजू। बापूर नामे देरो छू संजू यांच्याकडून 21 रुपये भेट, भेटीबद्दल धन्यवाद। पण हेटच खिचे वाटरो तो म्हणतो। कारण हमारे गुरु माऊली हरिभक्त परायण तानाजी महाराज गुरुबंधु, अब गुरुबंधु केन मन साजिक छे डेरो, पण बंधुरे सामती गुरु माऊली 21 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। पण कारण एके गुरु शिष्य बा, ये धोरणेती केदू छू वो माती से मोटे छ। अन जेने कंती महाराज, वा। जेरे घर संत महिमान, हा। उ घर, हा। मंदिरे समान। वा, वा, वा। जेर घरेर माई भक्ती अर्चना पूजा कळती विये। हा, वा। जेर उठ प्रभाती नाम लेर मालम विये। वा। एके जागेर ऊपर स्वाध्याय माईती दादाजी सुंदर एक वाक्य को, हा। ऊच वाक्य आपणे ध्यानेर माई छ। वा, वा, वा। काई वाक्य को? काई? कराग्रे वसते लक्ष्मी। हा। करमूले सरस्वती। हा। करभाते करदर्शनम। वा, वा। येती ज्यादा तो तोन काहीच करू लागेनी, अतरा तरी कर के लागो। हा, वा। अमल मामा को, हा। सोपा सोपार माई जर देखतो ये तो खाली तोन, हा। मुंडेती तरी भगवानेरो नाम, हा। ल। ल। एक काम करो पण बेटो बेटो ओरकन बेटो तो मग। हा। आज वात जर हमार मुंडे माईती जारी वे तो ओन लकरो कोनती। वा, वा। एकान शब्द बला के तो लगे डायरेक्ट। हाव। पच हानूच। एकान शब्द बिगडो रे। हा। लगेच काढरो तो कर, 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 कर लकरो जाणू। वा, वा, आणि आज जर केरे वे तो ओर माध्यम लेरो। हाव। का म्हणजे महाराज, जेरे घर संत महिमान। हा। घर। हा। संजय पंढरीनाथ जाधव। संजय पंढरीनाथ जाधव हे सन्हे मित्रे समती 51 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। करन प्रमाण को महाराज। वा। जत वच साधुरो पूजन, ओत वच प्रभुरो भजन, ओत वच प्रभु रमणे। जेरे घर संत महिमाने। जत वच वच प्रभुरो भजन। वा, वा, वा। जत वच प्रभुरो भजन। वा। वत वच साधुरो पूजन। वा, वा, वा। जे घरेर माई आची वाते बोलते विये, आचो समजतो विये, वा। वत भगवानेन आयेन वेळच लागेनी हो। लागेनी। देव पाहावयासी गेलो, माझा मीच देव झालो, संतेर वाक्यच, म कोनी केलो। वा, वा, वा। जे जागेरे ऊपर तमामेन सेन मालम छ। हा। जनाबाई भगवानेन आजो की काई? कोनी। जनाबाई भगवानेन आजो की काई? कोनी, कोनी। जनाबाईरे मुळांग बेसतानी भगवान घटी पिसावे काई, ओर नौकर र काई? हाव, कोनी रे। नरहरी सोनारेन ताबेर माई लेतानी नरहरी सोनारेन आज रात भरेर माई 7 किलो सोनेर दागिना बणान the. The. वच काई एके मनक्यान? कोनी। वेईनी। हा। भगवान नरहरी सोनारेर घरेर माई जातानी हातेर माई पकडेन चिमटा कोनी र। हा। हातेती पकडतानी तातो किदो, हातेर ऊपर फोडा आवगे। वा। नरहरी सोनारेरो काम किदो, देवेन बलायो काई? हाव, कोनी बलायो। निळोबारायारो प्रमाण छ। हा। इथे तुझ लागी बोलाविले कोणी, वा। इथे तुझ लागी बोलाविले कोणी, परतल्या वाचुनी आलासी तू का रे. वा, वा, वा। तोन आत कुण बलायो? हा। तुकाराम, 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 तुकाराम सद्गुरुरो। हा। सद्गुरुरो धावा कररो तो। वा, वा। अन देवेन वाटो येरो तुकाराम तो चलगोच कला कोण आयोळो कतेती, मतरी जान भेट दू। हा। आतानी देव भेट दिनो, निळोबाराया लगेच प्रमाण दिनो, आत तोन कुण बलायो? वा, वा, वा। तोन काई हकारो? हा, हकारो कोनी। हा। इथे तुझ लागी बोलाविले कोणी। वा। परतल्या वाचुनी आलासी तू का रे. तोन म बलायच कोनी तो तू का आयो? वा, वा। प्रसंगेनुसार महाराज, देव आवच, पण भाव वसो चावच। चावच। हा। जना तमामेन नाम कळच अतरातीच कोनी। वा। तो जे जागेरे ऊपर संत पूजनेरो भाई मान। ए वा, वा, वा। ब्रह्म विष्णु करत नमन। वा, वा। जेरो मन विठुरे समान। जेरे घर संत महिमा रे। जे जागेर ऊपर प्रमाण जर दिटे, हा। संत पूजनेरो महिमान। वा, वा, वा। संत पूजनेरो महिमान। हा। ब्रह्म विष्णु करत नमन। शाबास। देव करेनी? हा। देव, हा। देव तो आचे आचे, देव आचे। तमेन एक छोटी सी बात केता जाणो छु। वा। देवेरो देव कुण छ? हा। देवेरो देव कुण छ? हा। ई सेती मोट तमामेन पुरावले श्री वाच महाराज। वा, वा, वा। देवेरो देव कुण छ? ब्रह्म विष्णु करत नमन। हा। जेरो मन विदुरे समान। वा, वा, वा। काका, विदुरेर घर भगवान आयो। आयो, आयो। विदुरानी विचार काहीच कोनी किदी। हा। भूलगी केर माई? वा। देवेन देखन। वा, वा। देवेन देखन भूलगी। हा, वा। पिढिया घालेर थैला घाल दिनी, थैला घालेर काई को घाल दिनी। वा, वा। देवेन बसार नाकी। हा। देवेन बसारेर बाद देव बेसच गो। हा। देव बेस गो जना काई दून काई न, काई दून काई न को, देव मार घर आय। वा। बस ओर घरेम केळा र, हा। केळा र, केळा छोली, हा। केळा मायरो गोभा काढन फेक दिनी, छोडकाच दे नाकी। देवेन खराई, पण देव को काई छोडकाच के? हा, कोनी को। को कोनी। हा। विदुर अतरा दुरेती देख लिदो, विदुरानी छोडकाच खरारीच। वा। आणि विदुरानी गत तू काई वेंडी वेगी। हा। देवेरे, येर माई भुलगी महाराज। वा, वा, आणि भुलगी करन ऊ संतेर महिमा तमामेन कळेनी। हा। आब आपणेन ऊ नाम देखेस। वा, ते नाम? हा। ध्रुव प्रल्हाद भजे, हा। वो नाम कुणसो? वा। वो नाम केने साजगो मजना को, हा। जो दोही सजातो विये वो नाम, हा, साजो। साजो। आणि ऊ सजायो कुण आणि सादेवाळो कुण छ करन प्रमाण महारामायणेर माई ले जाणो छु। वा। आणि ऊ तमामेन सांभळन लेर छ महाराज। हा, वा। आणि ओरे ऊपर कदो आजी आपणेन रातभरो भजन सुंदर वेळो छ। हा। कारण एके जागेर ऊपर कुण जेन वालिया केरेचा। वा, वा, वा। काई केरेचा? वालिया। वालिया। हा। वाल्मिक कोनी, वालिया। हा, वा। वालिया भील लोक र, चोरी करेवाळो मनख्या र, सेन मारेवाळो मनख्या र। र। अन वालियारो प्रमाण तमेन देताणी जावो तुन प्रसंग असोच महाराज। वा। माया सागरेती भारवण काढले जो आजो। माया सागरेती भारवण काढले जो। ए, जंगले मा वेतो देख वालिया उकोळी। वा, वा, वा। मार मार मनक्यारी भररो तो पोळी। आसे कपटीन सतबुद्धि आन दे दो। माया सागरेती भारवण काढले दो। काई मालम छ नाम ओन? हा। वाल्यान नाम मालम कोनी। आव जना मारेरो। हाव। सोनो लुटेरो। हा, घर ले जान सारी घरेवाळ्यान खरायरो। वा, वा। आणि आपण बी टन रेरो। रेरो। वा, वा, वा। अत्राच मालम र। हा। अत्राच जेन मालम र। वा। जेन वालिया केरेचा। हा। आणि वालिया जंगलेर माई वालिया कोळी। हा। मनक्या मार मार, मनक्या मार मार, मनक्या मार मार। शाबास। प्रसंग महाराज, हा। भल्ला मनक्यान सुद्धा ऊ नाम उदाहरण ले जावच। वा, वा, वा। आणि ते नाम दुर्व प्रल्हाद भजे। हा। आणि ऊ नाम कुणसो, आणि वो नामेन तरायरे सारू देवेन काई करू लागच? हा। देवेन काई, देव आताणी ऊ नामच देईनी। वा, वा। आणि देव वो नामेन, हा, आताणी आपल्यान केईनी। पण उद्धार करेवाळो केवळ एक संतच। वा, वा, वा। संत संगत में लाभ घनेरा, जलम जलम का मिटे अंधेरा। हा। संत संगतेर माई लाभ घनेराच, वा, वा, वा। जलम जलमेरो अंधेरा मिटच। मिटच। संत मिले जब मैं मिल जाऊं, हमार माऊली प्रमाण दिनो। वा। संत मिले जब मैं मिल जाऊं, संत न मुझसे न्यारे, वा, कोटि कथन कधारे। पण संत आयो कुणसो? हा। संत आयो कुणसो? हा। पेले विचार जर किदे, वा, एक नंबरेरो संत, हा, आणि जे संतेरे नाम महाराज, वा। नारद मुनी ऊ तो वेतो विद्वान। गळे माई वीणा दी साधु सोबतेना। हा, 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 बोला। मारेवाळेरे कन मन भेळले दो। माया सागरेती भार मन काढले। जना केतु केतु नाना एक वात को, क भा, म खरो बोल्यू, हा, पण खोटो मन जमेनी महाराज। जम कोनी। दुसरी एक वात, और एक वात को। केरो ना। क भा, सेवा भाया, सात समुद्र पर मला छे, सेवा भाया सौरी को, हा, देव छे। म कहा, म जना केतुळाच को क जुने लोक केगेच, मार मनेर कोई वात छे। कती म काई पोती वाचो कोनी, म काई सांभळो कोनी, फक्त असेच वरच डोकरा के जना म बोलरो छो कोण छु। फुफीरो, शेवंताबाई भीमराव। गंगा भाग्यवती हमार फुफी शेवंताबाई भीमराव जाधव, ये हमारे माता माऊली समती 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। देवीदास भीमराव। देवीदास भीमराव जाधव ये भाऊजी समती हा, हा। 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। रवि भीमराव जाधव ये भेनोई समती सुद्धा पुरे 500 रुपये। 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। शेर भर 500। सौभाग्यवती ताईबाई देवीदास जाधव ये भेने समती 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। अरे, अब तू सहपरिवार सहकुटुंबे समती 501 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। कारण महाराज म कोनी केरो, प्रसंगेनुसार साधु नारद मुनी आयो, गळेर माई वीणा र, हाते माई वीणा लेताणी साधु चलो आरो, वा। साधुर सोबत दी संत वेते ओ दन सुद्धा। दी संत लेन आयो, वा। जे वेळेन हातेर माई कराडी लेताणी मुणांग हत्यार लेताणी मारे सारू उभो जको व्यक्तीच, हा। ते वालियारे कन आये रे बाद, वा। वालिया कोळी, देख लिदो दोई तिनीन, हा। पण काई शिकार घर बेटू आरीच के लागो। वा, वा, वा। दाडी तो धुंडतो हिंडू छु, हा। पण आज घर बेटू शिकार आरीच। हा। किदो काई महाराज? वा। उभे रेगो हुडी आंग मारू केरो ना। एक वाळारी दात भारी कत समजान। हा, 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 हा। ओ जोते माई जोत मारी भेळले जो। माया सागरेती भार मन काढले। कहा काचा आपण कळेनी के। हा। विचार जर किदे, तम सेवा चेवचायचो, म काई अतरा ज्ञानी छे। वा। श्री सेवादास लीला अमृतेरे माई। हा। जगद्गुरु सेवा भाया कन नंदू रथाळा आयो तो। वा, वा, वा। जगद्गुरु सेवा भाया रे कन? हा, नंदू रथाळा। नंदू रथाळा आयो तो। आयो, आयो। सेवा भाया कुणसी बामणे कन शाळा कोनी शिको। हव। सेवा भाया कती विद्या कोनी शिको। वा, वा, वा। नंदू रथाळान ब्रह्मज्ञान दिनो महाराज। हव। नंदू रथाळान ब्रह्मज्ञान। ब्रह्मज्ञान दिनो। वा। अन ब्रह्मज्ञान देरे बाद, हा, नंदू रथाळान ओ दन कळो काई संतेर माई ताकद छ। वा, वा, वा। काई संतेर माई ताकद छ। हव। संत देव दिखाळच। हा। अन संते कधी तमामेन देवेर भक्ती कळच। कळ, ही कळ। संतेर मार्गदर्शन, जेन सद्गुरुर मार्गदर्शन कळतो विये, वा। जेन सद्गुरुर मार्गदर्शन कळतो विये, हा। वन आपोआप गुरु भक्ती कळती कळती जावच महाराज। वा, वा, वा। एक प्रसंग र, हा। प्रसंगे विचार तमामेन केतु केतु जाहीर छ। वा। हा, एक दन गुरु एके शिष्यान को। हा। गुरुदेव केरो, ओरे शिष्यान मना, पाणी लाद पुजे। गुरुदेव केरो, ओरे शिष्यान मना, पाणी लाद पुजे। बोला महाराज। हा। ग्रंथेर माईर वात। वा। प्रमाण म असो बोलियू बा। हव। हा, तुका म्हणे विश्वास नाही ज्या मनी। हा। अन पहावे पुराणी विचारुनी। विचारुनी। वा, वा। विश्वास जर न तो देखेरो। हव। सद्गुरु केरो ओरे शिष्यान मन पाणी लाद पूजान। वा, वा, वा। जना शिष्यान वाटो, हा, गुरु घर रेरो छू, गुरु घर खारो छू क लागो। वा। गुरु हातेर से विद्या शिकरो छू। हव। पण पूजान पाणी मंगारो तो लान देन काई हरकत छ। छेनी। पण जना काई टोकणो कोनी र, हव। जना काई बाटली कोनी र, हव। जना कमंडलू र महाराज। वा, वा। जना कमंडलू र। हा। सद्गुरु, हा, शिष्यान कमंडलू हातेर माई दिनो। वा। पाणी लाये सारू मेलो। मेलो। पाणी गंगारो लान मन पूजा सारू the. The, the. शिष्या पाणी लेन चालो महाराज। हव। शिष्या, हा, पाणी लेन चालो। वा। पाणी सारू जारो शिष्या गंगारे कन। ए भरतानी पाणी घोटो आऊं केरो भेन। वाटे पर विघन काही वेगो न मन पाणी लादे पूजान। गुरुदेव केरो रे ओरे शिष्यान मन। पाणी लादे पूजान। ए भरली दो पाणी थोडा होटो यारो जन। ए भिया। वाटे पर मरदा जारो चालन। पाणी लेतानी आयो छ गुरु कन मन। पाणी लादे पूजान। गुरुदेव केरो। ओरे शिष्यान मन पाणी लादे पूजान। ऊ नाम धुंडेर छ केन केरो महाराज, म कोनी केरो। हव। ऊ धुंडाळन दिये बे ना, ओरोज प्रमाण छ। वा, वा। हा, गुरुदेव पाणी लेन मेलो, छोरा हातेर माई कमंडलू लेलदो, पाणी भरन होटो फरो। वा। होटो आवतो आवतो कमंडलूर माई पाणी छ न हुडी आंगेन मरदा चलगो छ न, सद्गुरु खूप दूर छ। वा, वा, वा। हुडी आंगेन, हा, मरदा चलगो छ। वा। मरदान लोक डोली लेन जारे छ। हा, वा। एवढती शिष्या मरदार हुडी आंगेती आवगो छ। वा। अन गुरु काही पग दूर छ। हा, वा। पण सद्गुरु अंतर्यामी छ। वा, वा, वा। सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. वा, वा। जेन अंत दिव्य दृष्टीती देखतो आवच। हा, वा। आणि ओसे सद्गुरु र, हा। जत सद्गुरु बेटो, मरदा गो जको सद्गुरुन मालम वेगो। वा। शिष्य जातानी पाणी दिनो बुवा। हो। ई देख लागो पाणी तार पूजान मामडा नाको। वा। सद्गुरु को वेंडो। हा। ई पाणीन तो बाट छ रे, बाट छ। हा, वा। कशेर बाट छ? हा। तू पाणी लेन आरो ना तार मुळांगेन मरदा गो। वा, वा, वा। तू पाणी लेन आरो मुळांगेन मरदा तार मुळांगेन मरदा गोच। हा, वा। ई पाणी मन चालेनी। वा। ई पाणी मन चालेनी। पछ काई करू? ई पाणी ले जातानी। हा। ई पाणी ले जान। दुसरो पाणी लान the. दुसरो पाणी लान the. हा। पछ काई किदो? छोरा विचार किदो। हा। पाणी लेतानी होटो गंगा कन गो। हा। होटो गंगा कन गो। वा। कमंडलू हातेर माई हनु वठाय वाळो। वा। अन गंगार माई पाणी रेडे वाळो। हा, पण गंगा काई केरी? गंगा काई केरीच? हा। हात जोडू बेटा दोन करू तू नमन। ए बाट वेगो पाणी मत घाल मारे कना। बंधले मा जीव मारो गुता चालो मन पाणी। सद्गुरु केरो रे शिष्यान मन। ए हात जोडू बेटा दोन करू तू नमन। बोल। बाटो बुटो पाणी मत ला मारे कन। मने माई छोरा घणो घबरा गो मन पाणी। सद्गुरु केरो रे हो रे शिष्यान मन। कमंडलूर पाणी लेतानी होटो गंगार कन गो। हा। अन गंगार माई पाणी घाले वाळो। हा, गंगा प्रगट गंगा मैया प्रगट हुई, हात जोडी, ए बेटा। हा, ई बाटो बुटो पाणीच क लागो। तोन वंदन करू छु रे, बाटो बुटो पाणी मार माई घालन मारो पूरो कान आसोडा करे। वा, वा, वा। ई पाणी मार माई मत घाल। मत घाल। हा। जना घबरा गो मनेर माई, आब काई करू? जमीन तोय रेड दू क लागो। हा। काई करू? हा। जना पृथ्वी मातार ऊपर रेडे सारू महाराज। वा। छोरा होटो मुंडो किदो। हा। होटो मुंडो किदो न लगे पृथ्वी माता रेडे वाळो। हा, जे वेळेर ऊपर। हा। पृथ्वी माता वेगी प्रसन्न, गंगा मत केरी तार गुरु मत केरो तोन। वा, वा, वा। म काई सस्ती वाटरी छू तोने। पृथ्वी लेनी पाणी रे। पृथ्वी केरी पाणी चालेनी मन, कती जातानी काई बी करे पाणीन। अरे वा। सद्गुरुर पूजान वेळ वेई जारीच भेन, पाणी लातानी देणू लागो दास हनुमंतरायार पूजान। वा, वा, वा। पाणी कत ले जावच भेन। पाणी कत ले जावच भेन। छोरा पृथ्वी माता भोटो मुंडो करन पाणी रेडे सारू तयार हुयो। हा। पृथ्वी माता के लागे। हा, बाटो बुटो पाणी मारू परी बणे नी के लागो। गायत्री सस्ती छू। हाव, छेनी। गंगा लेरी कोनी। हाव। तार गुरु लेरो कोनी। वा, वा। अन म का लू के लागो पाणी। वा। बाटो बुटाय पाणी मन जमेनी। हाव। बाटो बुटाय पाणी मन जमेनी। मन जमेनी। जना विचार मनेम किदो महाराज। हाव। काई विचार किदो? एक तो पीतो ई लू के लागो। पृथ्वी लेरी कोनी। हाव। एक तो गंगा लेरी कोनी। वा। अब करू तरी काई? हाव। जारी लिदो वटान, पाणी पीनू करतानी किदो मनेर माई विचारो दन। वा, वा। पण पाणी पियेर बाद पेटेम थोडाई रेवाळो। हाव रे। माई जठराग्नीच महाराज। हा। पाणी पियेर बाद लघवी करीस के लागो। वेवाळच। हा, आणि लघवी करेर बाद आजी पृथ्वी ऊपर अडायवाळच। जायवाळच। पृथ्वी कोनी जमोरा पाणी पियेर। कोनी जमोरा पाणी पियेर। काई प्रसंग येती हनुच समजायो नारद मुनी। वालिया कोळीन, वालियारो वाल्मिक बणायो, नाम जपन सिखायो ना। अरे वा। करताणी ऊ तो लखो रामायण। करताणी ऊ तो लखो रामायण। जना एक वात को नाना आपणे। हाव। वो वा नर र के लागो। वा, वा। काई र? नर र। वा नर र। हा, हा। भाषा कुणस? मातृभाषा मराठी भाषा। वा, वा, वा। म्हणजे आप गोरमाटीम काई केवाळछा? हा। गोरमाटीम। काई के? गोरमाटीम वानर कोती सांभळे कोणते? हाव। आपण भाषाचं वांदर केरो। वा, वा, वा। आपण भाषाचं वानर। वांदर केरो। वा। वांदर तरी केतो मुळांक शब्द वा आरोच। हाव नी। लार दरेन काईतरी हनुच जोणा काजी शिकाजो हमार तरीकेन। वा। ऊ एक वात वानर शिकायची, हाव। यही वात शिकाजो। वा। मुळांक वाच। हाव। लारे दरेन काईतरी बणा गड्या। बणा, बणा। कोनी केरो। हा। जेन वानर केरेचा वात खर को। वा। वात एकदम खर को वानर। हाव। वानर येर माईती एक प्रमाण ओर वातेर आठवण आवजारीच केन केदारोचू। वानर, वानरेर एक प्रसंग कूचू महाराज। वा, वा। जेदन रामेर सोबत, हा। जेदन रामेर सोबत युद्धेरे माई युद्ध करे सारू कुण आयो तो जेर नाम कुंभकर्ण। वा, वा। जेर नाम कुंभकर्ण। हा। कुंभकर्ण साधा मनक्या कोनी रे। वा रे वा। कुंभकर्ण साधा मनक्या कोनी रे। काई हाती घोड वन नाके माईन चालो तो उठ कोनी गजू। असो कसो को मनक्या भी। वा। पण प्रसंग असो आयो। हा। प्रसंग असो आयो, वो सैन्यारे माई, राम प्रभुरे वानर सैन्यारे माई झेंडा पकडेवाळो एक वांदर र, ओर नाम काई रे महाराज? हाव। झेंडा पकडेवाळो वानर एक वांदर र। हा। आणि ऊ वानर र। हा। ऊ वानर र। वा। पण प्रसंगेनुसार वा, वा। ऊ वानर काई वेगो। हाव। प्रसंगेनुसार कत मरो। वानर काई वेगो। हा। बिभीषणेर हातेर माई आगो। वा, वा, वा। बिभीषणेरे हातेर माई आगो। वा। बिभीषण दाब महाराज, हा। दाबन पिचकाळी करन बोटी बोटी हा, करनाक। वा। आणि ओर बोटी बोटी करन हनु चित्रा चित्रा करनाको। हा। आणि प्रसंगेनुसार राम प्रभु वो दन, हा। सारी युद्ध सरगो, दन आतमगो, वा। दन डुबतु डुबतु राम प्रभु आणि लक्ष्मणजी सोये सारू चलेगे। हा। सारी सेना सो जाव। वा। हमारो हनुमंतराय रात भरो भगवानेर जागरण करे सारू चारी वडी पोरो घालतो फर। वा। पण वो दनेरो प्रसंग असो र महाराज। वा। वो दनेरो हा, प्रसंग असो र। वा। प्रभु राम सोरो तो वो दने। पण निंद आयेनी देवेन र। प्रभु राम सोरो तो वो दने। पण निंद आयेनी देवेन र। मारो राम सोरो तो वो दने। धीरे धीरे रात ढळी जारी, हनुमंतेरी पडच फेरी। कुण जगाडो मारे देवेन? प्रभु राम सोरो तो। आज भी आपण निंदेम सो जाऊ। हव। वेळ वेगी, मै थांबतो छू। हनु आठवण आव जाव बोलला महाराज। पण जे दन राम प्रभु सोरो तो, वा। वो दन राम प्रभु निंद कोनी आरी, दाड़ी गहाड़ निंदेम सो जावो। हव। पण वो दन रामेन कुण कोनी सोय देरो तो। हव। हनुमंतराया चारी वडीन पोरो घालरोच। वा। वीर बजरंग बली रातेर 12 वाजता, वा। राम प्रभुन आन दिटो तो दोई आंकी टक टक काढ मेलोच महाराज। हव। दोई आंकी टक टक काढ मेलोच। वा। राम प्रभुन हनुमंतराया कच, भगवान, हा। रोज सो जायची पण आज तो निंद का कोनी आरी? वा। हनुमंता, हा। कोईतरी मन सोय कोनी देरो रे, सोय कोनी देरो। प्रसंग खूप आचोच महाराज। हव। पुन्हा वेळेरे माई ई प्रसंग केताणी जायवाळो छू। वा। आणि जे वीर बजरंग बलीर तमाम जेर मूर्ती प्राण प्रतिष्ठा बसार मेलेचा कळसोरोंच आणि येरो हवाल नाना सुंदर को, ई आपणे समाजे सारू काई किदो। वा, वा। ई आपणे समाजे सारू काई किदो। हव। आख्या भारत भूमिकारे उपरी काई किदो। वा। भारत देश, हा। जेन भारत देश कच, भारत माता कच, सोने की चिड़िया भारत देश कच। ये भारत देशेर ऊपर हनुमंतरायारो, हा। उपकार काईच, हा। येर उपकार आपण कुणसे बाजूती फेडेवाळ छा। वा। आणि ये प्रसंगेर माई तमामेन लाभ जाव महाराज, राम प्रभु सोरो कोनती, हव। सवार प्रभाती युद्ध करेर चाजी डबल उठताणी। वा। जागो हुयो मनक्यान। हा। जागो हुयो मनक्यान काम वेईनी। वा, वा। आपण रातभर भजन बरू कराचा महाराज। हव। सवार सारी घर वटाडे तो 8-10 वाजता लगू उठानी। उठानी, उठानी। पण जसे प्रकारे राम प्रभु सोरो कोनी, हा। राम प्रभु निंद कोनी आरी, वा। पण राम प्रभु निंद का कोनी आरी आणि का कसे सारू सोरो कोनी? आज भी ऊ प्रसंग, वा। वो जेन श्रीलंका केरेचा, हा। वो तो आज सुद्धा ऊ प्रसंग घडनच महाराज। चालूच। विषय केतो केतो जायवाळो छू। वा। आणि वेळ वेगो, एखादी मिनिट ज्यादा वेळ पर वेगे वे, तो सरकारती क्षमा मांगू छू। बोले बोलेर माई शब्देर अपशब्द वेगे वे, तो चुकीर शब्द वे तो मार जिभेर दोष, आचे शब्द वे जगद्गुरु रामराव महाराज सेवा भायार बोल करता आतच कार्यक्रम थांबेवाळो छू। बिना खांबेरे बंगला मा होत पाणी रे बोल। तकत पडी रे बोजा ओपा। मारे सेवा भायारी ए आपस गोडे। जय सेवालाल, जय सेवालाल।